राम राम संगी हो, जय जोहार। राम राम संगवारी हो, जय जोहार। मैं पूर्णिमा स्वागत करथंव आप मन के नवा ब्लॉग में संगवारी हो। अउ आज मोला मइके आए होगे, तीसरा दिन होगे संगवारी हो। उद्घाटन के काम से आए रहेंव और आज वापसी जाना है शाम के, मतलब शाम होगे लेकिन अभी थोड़ा देर बाद जाएंगे। तो चला संगी हो, आप मन बने रहिहा ब्लॉग में आगू, आप मन ला मिलथन थोड़ा देर बाद। संगवारी हो, आप मन ला मिलात हूँ मोर संगी के बेटी कना। अभी अभी जेन होय तेखर कना, मिल के आ जाथों, फिर एकर पापा आ जाही ना, तो टाइम नहीं मिलही मिले के, तो मैं मिल के फटाक से आ जाथों संगी हो। बने रहिहा आप मन भी ब्लॉग में। ए दे मोर होने वाला बहू संगवारी हो, हमर मन के पहले पक्का कर डारे हन न संगी। ओ देख, अभी तो दूध पियत हे। चला, जाए के बेरा होगे। जेठानी रिश्ता में। आवा ना भाभी, तोड़ ले तो वो। अरे हो, रास्ता में जब श्याम वाटिका पड़थे, त बिना खाए मैं नहीं जाऊँ। न जी? बेबू खा क्या रहा इतना? हाँ, केचप खाथे। एला देख, लड़की खाए के जगह रोथे। अउ संगवारी हो, कोई कारण से मैं इतना दुखी रहेंव ना कि अम्मा छोड़ के जात हों कहिके, त एखर पापा मोला वापस से ले आइस संगवारी हो, खिला पिला के कि चल आज रात अउ रुक जावा, कल सुबह होते ही निकल जाबन बोल के। अउ देखो संगवारी हो, मोर खुशी के ठिकाना नहीं, घर वापस आके मैं बहुत खुश रहेंव, सच बतात हूँ। इनके लिए सूखा नहीं लाए मैम। ए दे ला, ए ले। ए देखा संगवारी हो, बिहन्ना के मोर नाश्ता। बिल्ला गुपचुप बहुत टेस्टी था। हाँ। बढ़िया था आपका। जबरदस्त है एकदम। अभी अभी बने ना, पानी इतना टेस्टी लगा, जैसे बहुत चटपटा तीखा, बाप रे, मजा आ गइस। भर भर के पानी दिस ना, पेट भर गया मोर पानी से। हाँ। अब चल चली अपन घर, उतर जाब। तो संगवारी हो, रूम के हालात कइसने रखे हे सर जी ह। अत्ते गंदा रखत हे रूम का बनी रहत हे। ना रहे तो साइड इफेक्ट। अरे बाप रे। जमात ले 2 घंटा नहीं रखे टीवी पे। अउ संगवारी हो, दोपहर के काम के बाद देखा हो गए, नहा धो के थोड़ा रेस्ट करे रहेंव। अउ संझा हो गए, अउ संझा को बाबू बर बने हे स्पेशल नाश्ता, ओखर दादी बनाए हे। काहे कि अभी मैं थक गए हूँ संगी हो, तो ये देखा बनाए बेसन के चीला, जेला एखर दादी बनाए हे बाबू बर। चलो संगवारी हो, बने रहिहा अभी ब्लॉग में, काहे कि आज मैं बनाने वाला हूँ कच्चा आम के एकदम मज़ेदार रेसिपी। रेसिपी नहीं, अचार ही, मतलब चनिया होथे नहीं, हमर साइड तो चनिया कहिथे संगवारी हो ला, छोटे छोटे काट के डालथे तेला। आप मन के साइड का कहिथे तेला मैं नहीं जानव। तो आज मैं चनिया से थोड़ा अलग बनाए के सोचे हूँ, तो आप मन बने रहिहा ब्लॉग में संगवारी हो। मिलथन थोड़ा देर में। जबरदस्त बनाए संगवारी हो अम्मा। अब चलो जल्दी से बाकी काम कर लेथन चटनी बनाए के। तोला सॉस में कहाँ तीखा लगे यार, हैं? नाटक करथस। ये तो बारीक बारीक हो जाए एमा। बड़े वाले में ही घिस होही। आने गाँव ले कहाथे, आलू सुना देते हैं। छुपा दे न अम्मा। छुपा ले, छुपा ले। तेल ला दे हा चाची। नहीं, वीडियो बनावे के बुला दे हूँ। हमने खट्टा मसाला। तेला कैसे बनाथे, मोको समझे नहीं आथे चटनी ला। कैसे बनाथे मतलब? मतलब एला घर में रखबे बना के? हाँ। तेन अभी तत्काल खाए वाला है। नहीं, रखा भी। ये कुछ ज्यादा ही गरम हो गई, इस वजह से। हाँ, बन गई। चल। का करिस हे, काटिस का? अपन बहिनिया ल काट के आइस हे कलुआ, ओई जगह ला। हाँ जी माता जी, हाँ। काटे कूटे पीसे। चावल नहीं बने, चावल बनी है, चावल काट काट के लोगों को। उड़ू, उड़ू है मेरा हेलीकॉप्टर। कौन लाई हेलीकॉप्टर? एकर चाचा देवाए हे ना। कहाँ? भरत दुकान। हेलीकॉप्टर। नहीं बेटा। झूठ बोलता रे। तैं कहा। कुछ नहीं होगा। उसको प्यार है ना, प्यार एक है जो वहाँ वही कुछ बदल गया। सोयाबीन है? सोयाबीन कर दिया ना। ठीक, ठीक। नहीं, सोयाबीन मोल एक बार बोलथस, हमन दूसरा दिन के बहुत चीज बनाबो। तो हमू नहीं करन, एक बार बोलथस। अउ संगवारी हो देखा, वेज बिरयानी के लिए मैं तैयार कर डाले हूँ जो जो मोर पास है वो। और स्पेशली बनावत हूँ मैं सोयाबीन डाल के, काहे कि मोर पति ला बहुत पसंद है सोयाबीन के। तो चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। का करत हस पुनिया मैडम? 80% चावल पका डरे हूँ, जेला रात में बिरयानी बना रही हूँ। तो चावल तो अलग तो दिखत हे, बिरयानी राइस हे तो? हाँ, बिरयानी राइस वगैरह रखा है। तभे लंबा लंबा दिखत हे। 5-6 किलो लाए रखे होंगे पापा। हाँ। देखा। फ्राई करे लगथे, फ्राई, फ्राई। फ्राई में थोड़ा डाल देते हैं। तुम इतना क्यों मुस्कुरा रही हो? मैं कहाँ मुस्कुरा रही हूँ? मैं तो खुश हूँ। मुस्कुराती हूँ। खुद मुस्कुराती हूँ। आप? मैं नहीं मुस्कुराती जनाब। मैं देख के करो मैम। अब लगाते हैं। अब लगा भाई। काम की चीज। ग्रेवी वाला। काजू। ग्रेवी रही कि नहीं रही? एमा काहे ग्रेवी रही भाई? तो बिरयानी में कहाँ ग्रेवी देख डाले, बता तो। अलग से मतलब खाए बर ग्रेवी नहीं बना? नहीं बनाए हूँ ग्रेवी। तो कोई बात नहीं, बाद में बना देबे का। अचार तो बनाए हैं तो लोग दिखाना। खट्टा है, मजा आ गया, चटाक से खट्टा। चनिया टाइप से बनाए हैं लोग, अच्छा, खट्टा। के बढ़िया से। जबरदस्त। ये देखो संगवारी, वो नया फ्लेवर आएगा, एक नींबू डलत हे एमा, टैंगी फ्लेवर। लाल मिर्च। ओमा डाले थे पिज्जा में पेपे पनीर में, वैसे लाल मिर्च डालो। और तो कुछ नहीं लगे ना डाले, बस धनिया पत्ती डाल दो। गार्निशिंग। ये देखो संगवारी, वो नशीली पत्तियां डलात हे एमा। फेंक के मारत हे एमा धनिया पत्ती, एक ठो दिखाथे ना सॉस वाले धनिया पत्ती, लास्ट में फेंक के मारने का उसमें। धनिया पत्ती मारने ही मारने का। मारने ही मारने का। ये धनिया वैसे बुलाथे ना? कामा? वही में लास्ट में बुलाथे ना। अक्षरा वाले में कितनी धनिया रहिसे। नहीं, ये धनिया ऐसे बर के बुलाता ना, चख के बता रे कैसा लगा। चल। मंगवा रे बेटन सामान का। Just continue. या, क्या दिख रहा है पूर्णिमा? चलो मिक्स करो भैया। लाल कलर डाली दिए का रे? डाल दिए, मन रहिसे तो। हम तो मना कर रहे हैं। तब वो डाल दिए। डाल दिए यार, मन से निकाले रहो आज। डाल हुच्चे कहीं के। अच्छा, कोई बात नहीं। नहीं चिपका है भाई नीचे। हाँ। बढ़िया। खुशी होते बहुत चिपके नहीं है तो। बढ़िया बनाए लागे जी नानी। आलू देख तो पहले आज, आलू साइज देख तो। जबरदस्त। चल अब गरम गरम खाओ आम के अचार के साथ। अब बताओ। कैसना लगिस? हाँ, अम्मल बुला ली। थोड़ा दही देबे ना मोला एकर दही संग। दो। और देखा संगवारी हो, मोर नया मंगलसूत्र। कैसे लगे बता दो। पहन ले पहले। कैसे दिखत हे? सच कहूँ झूठ? सच कही कि झूठ कही, लेकिन जो भी कही अच्छा कही। दिल दुखाए वाले बात झन कहिबे एकर बारे में। सच बोलत हूँ मैं, इतनी दिखा। नकली दिखत हे। नकली कैसे दिखे भाई? असली चीज है, कभी नकली दिख ही नहीं सके, है ना? आजकल सब गोल्ड ऐसे ही आथे, समझे ना? ये गोल्ड मतलब कोई भी आराम से कह दिए सोना ना हो के, इसमें लेकिन वो सोना है। कि नो, नहीं लगे है। हाँ, सच्चाई निकल जाते। वो लगे है भाई, नग लगे है, ता कहत हूँ। असली दिखत भैया, मजाक करत रहा मैं, बढ़िया दिखत हे, सुंदर। और संगवारी हो, किस ले किस में मंगलसूत्र बताहा। और संगवारी हो, अगर चाहिए हो ये मंगलसूत्र देखे आप, बहुत खूबसूरत लगे थे संगवारी हो। चाहिए हो तो जरूर कमेंट करहा, बहुत सस्ता में ही है। ये असली में है, सोना नहीं संगवारी हो, ये है इसी आर्टिफिशियल। और अगर आप मन चैनल में नए हो तो चैनल ला जरूर सब्सक्राइब करहा। और आप सबको संगवारी मन के बहुत बहुत धन्यवाद। 1000 मोर दीपमा फैमिली करे बर आप मन के बहुत धन्यवाद संगवारी हो। जल्दी ही एकर मैं सेलिब्रेशन करहूँ। और आप मन अगर चैनल में नया हो तो चैनल ला जरूर सब्सक्राइब करहा। वीडियो अच्छा लगिस होही ब्लॉग वीडियो तो लाइक शेयर जरूर करहा संगवारी हो। अउ अपन प्यारी सी अच्छी सी पूर्णिमा के यूट्यूब फैमिली ला और आगे बढ़ावा संगवारी हो। मिलथन अगले ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए राम राम, जय जोहार।